भाई सड़ गयो दुर्गा जी, ते जणो खजूर रे दरखत माथे। खमा। खजूर रो दरखत डीगो घणो। अरे। अने वायरो बाजे ने वो हाले खजूर रो दरखत। घड़ी अठने, घड़ी अठने, इने के, हे माँ, हे जगदम्बा। हे जोग माया। हे जोग माया। ओ वायरो धीमो परो पड़े। अरे। नीसो परो उतरूं, खमा। तो 151 रुपयों री थारी पूज करूं। चाढूं। बेटो आयो आधेटे। अरे। उठे तो हवा ई कम लागे। हाँ। इने कह्यो बापजी माटी री जबान है। अरे। अने हे माँ, परो कहीजियो। हाँ। अन थारे घर रो माँ कहूँ जावे। अरे। थारे 51 रुपया री पूज करी करूं। अरे। यूं करते करते बेटो उतर गयो नीचो। नीचो। नीचो उतर बेटे जोयो ऊपर। हाँ। के ए माँ जोग माया, हमें मारो जीव के इने माँ सड़ी तो कोई साड़ी। हूँ तो मारे नीचे उतर गयो। हाँ। पण जबान रे सळ लगाई। अरे। जो पाणी वाळो नाळेर वे ने वो लान थोरे साड़ दे। साड़ देऊं। ओ गयो दुकान माथे, दुकानदार ने कहे मारे नाळेर लेणो। अरे। दुकानदार कहे आ बोरी भरियोड़ी पड़ी। हाँ। इणमो टाळ बजान ले रो पाणी वाळो वे जको। अरे। रुपया 5 लागी। खमा। ओ के हेठो 4 रुपयों को दो है। अरे। उणे कहे भाई मोने 4 में पड़तो खावे कोनी। तू यूं कर। अरे। होलसेल दुकान माथे जा। हाँ। उठे थारे 4 रुपयों में नाळेर मिल जाई। ओ गयो होलसेल दुकान माथे, मारे नाळेर लेणो, के आ बोरी भरियोड़ी पड़ी। अरे। इमो टाण ले रो, रुपया 4 लागी। अरे। ओ के हेठो 3 रुपयों को दो। बड़े। उणे कहे भाई मोने 3 में पड़तो खाए कोनी। तू हेर जा परो हेर जोधपुर। हाँ। उठे थारे 3 रुपयों में नाळेर मिल जाई। ओ गयो जोधपुर जेड़े हेर में। अरे। दुकान माथे जान के मारे नाळेर लेणो। हाँ। के आ पड़ी बोरी भरियोड़ी। अरे। ले रो टाळ। हाँ। रुपया है 3 लागी। अरे। ओ के हेठो 2 रुपयों को दो। अजई। लव परो कोई तुम्हारे। हाँ। उणे कहे भाई मोने 2 में पड़तो खाए कोनी। यूं कर। हाँ। किसान खेती करे। अरे। नाळेरों री। हाँ। वठे जा, थारे 2 रुपयों में नाळेर मिल जाई। ओ गयो किसान कने, ते मोनो असला जी ढगलो लागोड़ो नाळेरों। अरे। भेळा कर कर। हाँ। के मारे नाळेर लेणो, के इणमो टाळ ले रो। अरे। रुपया 2 लागी। हाँ। के हेठो रुपये में को दो। बड़े अजय। उणे कहे भाई मोने रुपये में पड़तो खावे कोनी। अरे मजूर लगाणा पड़े। अरे। नाळेर कटाणा पड़े। हाँ। पछे नाळेर भेळा करावणा पड़े। खमा। इण माथे खर्चो आवे। हाँ। मोने रुपये में पड़तो खावे कोनी। किसान कह्यो, यूं कर, थे गोतो खादो। अरे। तो थारे यूं कर, एक मोरे बेरे माथे नाळेर रो झाड़ ओटो होयोड़ो। हाँ। उठे एक काबट में लागोड़ो नाळेर। अरे। मोरूं तो लाईजियो कोनी। हाँ। वो मोटो नाळेर है। थू लिया, थारे रुपये को लागे। अरे। इणे के बेटो फोकट में ही काम जमे। हाँ, फ्री में। ओ गयो बेरे माथे। हाँ। बेरे रे माथे ओटो होयोड़ो नाळेर रो झाड़। अरे। मोटो नाळेर लागोड़ो। हाँ। इणे के रे बेरे री भींत माथे चढ़ियो। अरे। पहला भींतों बणावता ने बेरे री। हाँ। जाडी बणावता। अरे। का मकान बणावता ने, हाँ। उणी भींत चौड़ाई में उठावता। अरे। कोई गढ़ किला बणावता ने, हाँ। उणी भींत चौड़ी उठावता। अन कोई बावड़ी बणावता ने, वो पाजो बणने होती, पाणी लेने ऊपर घड़ो चढ़ण हारू पाजो बणियोड़ी होती। हाँ। उणी भींत चौड़ी वेती। अने ए चौड़ाई चाहिजे, जाडा चाहिजे। हाँ। के गढ़ कुओ ने खीसड़ो खग तुरी ने कास। कास। हैं, गढ़ कुओ ने खीसड़ो खग तुरी ने कास। अरे। अरे ए इतरा जाडा भला साथी वोरो सास। सास। ए जाडा ही होणा चाहिए। हाँ। गढ़ है, कुओ है, बावड़ी है, उणी भींत जाडी होणी चाहिए। अरे। और कास वे नी, अरे। वो जाडो होणा चाहिए। हाँ। अन खीस बणाओ दुर्गा जी। अरे। वही जाडो वेणो चाहिए। अरे जाडो खीस वे तो फायदो कऊं है? अरे घी हल्लो खटे। घी हल्लो आवे, एक जाडो खीस होय तो। हाँ। और भले आ साडे वाली सा आवे नी। अरे। आई जाडी होणी। हाँ, पतली मोरी रहूं जेड़ी सा कहूं काम री। अरे। गढ़ कुओ ने खीसड़ो खग तुरी ने कास। कास। अरे इतरा तो जाडा भला साथी वोरो सास। सास। बेरे री भींत चौड़ी। अरे। चढ़ियो बेरे री भींत रे माथे। हाँ। माथे चढ़न ते असला जी रोम रा उन मोनो। हाँ। यूं हाथ किया पादरा। अरे। 4 ओंगळ नाळेर आगो रियो। आगो रह गयो। इणे के रे हाव थोड़ो ही नाळेर आगो। हाँ। एडियों ऊंची करूं। अरे। पगों रे फणसों माथे हो जाऊं। हाँ। तो नाळेर लई जे परो। लई जे परो। पण बेरे री भींत माथे पगों रे फणसों माथे होयो बेटे, एडियों लारूं कीनी ऊंची। ऊंची। जणो ते जणो भींत माथे जगह थोड़ी रही धके। अरे। फणसों माथे होयो जणो। हाँ। हमें झाल हलूपन झालियो बेटे नाळेर। नारेळ। का वो लागो है उण दरखत रो झटको ने। अरे। का लारूं पग सूख गया। हाँ। हमें 60 फुट रो बेरो नाळेर झालियोड़ो टरे। टरे है। जड़े कोई भाई ऊंट चढ़ियोड़ो निकलियो, हेलो करियो रे, अठिया, अठिया, अठूं परो काढे तो रुपया 50,000 परा दूं। बड़े। हमें का तो बेटो 2 रुपया को देतो नाळेर रा। अरे। हमें बेटो 50,000 रुपया दे। अरे। ऊंट आळे धणी देखियो रे, इने काढो कीकर। कीकर। और भींत रे खन ले जान ऊंट ने खड़ो कियो। हाँ। ऊंट रे माथे बैठे बैठे ऊंट आळे के हूँ यो है हलूं परो, थारा झालूं पग। पग। जणो तू नाळेर छोड़ देजे। अरे। के हो, हो, छोड़ दे। छोड़ दे। उणे ऊंट आळे भाई हलूपन उणे झालिया पग। अरे। का बेटे नाळेर काबू झालियो। हाँ। के तूटे परो तो ओ तो लेता जाऊं भेळो। भेळा भेळ। नाळेर सीड़ो घणो वे, तूटे कोनी। हाँ। बेटो वो नाळेर तूटो कोनी, ऊंट नीसो हिरक गयो ने हमें दो जणा टरे। अरे। बेटो सर्कस में खेल वे नी। हाँ। इणे के रे, ओ बेटो केड़ो काम होयो। अरे। जेड़े एक घोड़े चढ़ियोड़ो भाई निकलियो। हाँ। हेलो करियो, अठिया, अठिया, परो काढे अठूं तो रुपया लाख परा दूं। अरे। ऊंट आळो धणी थे जो पग झालियोड़ो वो ही डरतो। अरे। उणे कियो 50,000 रुपया हूँ ही देऊँ, मने काढ पड़ो। हाँ। घोड़सवार विचार करियो, 1 मिनट में 1.5 लाख रुपया आवे। आवे है। घोड़े ने लेन गयो बेरे रे कने। हाँ। ने आवता आव देख्यो। अरे। के रे इयों बैरी निकाळो कीकर? कीकर? अठी अठी जोयो। अरे। उणे कियो, भाई बीजो तो कोई बोझ है कोनी। हाँ। मारे घोड़ो पड़ायोड़ो। हाँ। घोड़े ने बेरे रे माथे होमली तीर फलांग लगाऊं। अरे। बे तो थारा झालूं, ऊंट आळे के पग। हाँ। ऊपर लेन के हमके नाळेर छोड़ दे दे। अरे। के हो हो, मारे बाप सोगन हमके छोड़ दे। छोड़ देऊं। हमें बेते उणे झालिया पग का घोड़ियो नीसो हिर गयो, हमें तीन जणा टरे। अरे। बेटो तीन जणों रो तो भार घणो वे दुर्गा जी। हाँ। बेटो तीन जणों रे वजन हूँ नाळेर टूटो। अरे। देखो देह हाट पूरे बेरे में। जणो कवि लिखियो, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। दीन। हैं, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। अरे। अरे 1 रुपये रे कारणे प्राण गमा दिया। तीन। लोभ तो होणो चाहिए मिनख रे। अरे। पण घणो लोभ काम रो है कोनी। जणो के काम क्रोध ने कैद कर राखे मारे लोभ रे लातों। लातों। और जग में गुरु समान नहीं दाता। दाता। चार शब्द सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। अरे। और जग में गुरु समान नहीं है दाता। के काल करे सो आज कर ले। अरे। तू देखे पछे भाई बूढ़ा हुआ। हाँ। जणो गुरु करो। लो। देखो बूढ़ा हुआ तो घणा पाप चढ़ियोड़ा होय ने। हाँ। पछे गुरु करो पाप उतरी हो रहा। हाँ, गुरु बना। इयो महाराज कोई पोटकी बांध को ले जावे। अरे। गुरु तो थे जणो बाळे पोळे करना। हाँ। क्योंकि यही काल करे सो आज कर ले, फेर ना आवे दिन हाथों। हाथों। लख 84 में जाय पड़ेला, भोगेला दिन रातों। अरे। और जग में गुरु समान नहीं दाता। दाता। अरे चार वचन सतगुरु जी मानो, सत में जाय समाता। समाता। और जग में गुरु समान नहीं है दाता। गुरु महाराज जी सामर्थ मिले। हाँ। सेले में असला जी लखण वे। लखण होणा चाहिए। नहीं तो ए काम आवे कोनी। आवे। कहीं कर्म, कहीं कर्मा गति, कहीं भव पूरबला लेख। लेख। अरे कहीं वे सतगुरु सागड़ी, कहीं पोते वे विवेक। कहीं गुरु महाराज सामर्थ वे जणो, मो लखण वे जणो। हाँ। नहीं तो मार ज्यों ही वे तो कहूँ पार काढ़े। तावड़ी तिरण आळा गुरु वे। अरे। तो भगत ने तार सके। अरे। नहीं तो एक महाराज गया। हाँ। हमें आज जागण ज्यों जागण में उणे रात है हुणियो के भाई गुरु बिना मुंडो देखावणो ही पाप है। अने आ बात कायदे री है। अरे। गुरु नी किया तो नुगरे रो मुंडो देखणो पाप है। अरे 1000 पापी परा मिले। हाँ। जके री टेंशन नी लेणी। 1000 पापियों रो भार वे नी, वो एक नुगरे रे माथे वे। माथे है। इतरो नुगरे रो है, महात्मा लिखे मुंडो देखणो पाप है। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे। अरे नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो छाड़े। छाड़े। मंगलगिरी यूं कहते अमर बसावो धाम। धाम। और संगत कीजे संत री भाई, क्या नुगरे से काम। अरे कवि तो असला लिख्यो, बाघन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। अरे। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबहूँ न कीजे। राम जी जीवावे। अरे। तो शेर कने परो जाणो। जाणो। शेर कने जाओ, जीवता छोड़ी? छोड़े कोनी। वो तो खत्म करी। हाँ। टेंशन नी लेणी, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळन पी लेणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घातणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। कान खजूरी के कान हिलाई वे ने। हाँ। वही परी सेंटे दो, टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कर नोम हाथ रो है। अरे। हाथ में बिच्छू ने पकड़ लेणो। हाँ। बिच्छू डंक परो मारे। हाँ। तो कोई टेंशन नी लेणी। अरे। फौज साहब गोप जी कन जाओ, झाड़ू नका दे। अरे। टेंशन नी लेणी, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे महात्मा लिखे, भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। हाँ। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। अरे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबहूँ न कीजे। उणे के रे नुगरा रह गया। अरे। रात हैंग जागण में हुणियो। हाँ। के वार रो कोई महाराज मिले। हाँ। तो आपणे कान फूंकावणा। अरे। ओ भाई गयो गांव री गली में। खमा। हाँ, में कोई मार जेड़ो महाराज गयो के बापजी मारे सेलो होणो। अरे। महाराज के रे मने टाइम कोनी, अन थने घणो टाइम है कोनी। बे हमें गली में ही बेणायो। अरे। अन थे जणो मंत्र हुणाया। हाँ। कान में फूंक दीधी। खमा। के बापजी हमें हूँ पक्को सेलो। चेलो हो गयो। सेलो कहूँ, थारी हमें मुक्ति होगी। थे गुरु किया थारी मुक्ति हो जाए। हाँ। ओई होयो बैठो। अरे। बैठो, उन महाराज ने धोक लगाई। अरे। नमस्कार किया। अरे। के बापजी अहमदाबाद बम्बई थोरे दोयों री भेंट। भेंट कर दूं। महाराज के रे अहमदाबाद बम्बई थारे बाप री है? अरे। तो के महाराज मुक्ति क्यों थारे बाप री, तो गलियों में बेता फिरा करो। तो गुरु महाराज सामर्थ वे, सेले में कहीं लखण वे। अरे। दीनी थी पण लागी कोनी, बंक नळी में फूंक। फूंक। अरे गुरु तो सामर्थ मिल गया, सेले में रह गयो चूक। गुरु लोभी सेलो लालसी मिलकर खेले दाव। दाव। और दोनों ही डूब मरे बैठ पत्थर की नाव। नाव। गुरु के लेऊं रोकड़ा, सेलो के कई दिन करो उधार। उधार। अरे कलयुग में गुरु सस्ता मिले, रिपिये रा गुरु चार। अरे बिल्ली गुरु बुगलो कियो, वर्ण ऊजळो देख। देख। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री एक। अरे भाट तेड़े भुजंग ने, कर कर मन में रोष। अरे। अरे आपे कीना कोमड़ा, किणने दीजे दोष।